हेलो एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आज वीडियो रे हमें जानिबा कि ओडिशा पुलिस ओएसएपी आईआरबी रो ड्यूटी कोन बा वर्क प्रोफाइल कोन, देन वर्किंग आवर केते समय रहउची बा टाइम टेबल आपनकर कोन रहउची, देन आपनकर छुट्टी वर्षक भितर आपन एदरा छुट्टी नै परिबे से विषय में डिस्कशन करिवे। फर्स्ट रहिला ड्यूटी, जेहेतु आपनकर बाटालियन में आपन जॉब करिवे तो आपनकर ऑल ओडिशा बेसिस रे बा ओडिशा जेकोसी डिस्ट्रिक्ट रे भी आपको ड्यूटी दे जाई परियो बा आपनकर ड्यूटी पड़ी पारे। को ड्यूटी करिवे ना आपनकर मेन रहला लॉ एंड ऑर्डर ड्यूटी गुडा, किछि इमरजेंसी ड्यूटी, फेस्टिवल ड्यूटी आपनको ड्यूटी पॉइंट रखा जाई पारे बा आपनकर ड्यूटी पड़े कोनोसी थाना अंडर रे। देन बाकी देन रहिला आपनकर टाइम टेबल बा समय, आपनकर ड्यूटी रे समय केते रहइबो ना। फर्स्ट कथा होची पुलिस जॉब रे सेमति किछि ड्यूटी रो मेंशन हेनी जे हमरो केते घंटा आपन ड्यूटी करिवे। से डिस्ट्रिक्ट पुलिस रे मध्ये आपनकर सेमति टाइम टेबल नै जे आपन पर्टिकुलर एतिकी टाइम ड्यूटी करिवे। तो आपनको जो ड्यूटी अलर्ट कराइछि से ड्यूटी क्लोज न होला पर्यंत बा आपन सेटिकर सिचुएशन नॉर्मल न होला पर्यंत आपनकर ड्यूटी रहिबो। हां सेमति जदी अधिक 8 ରୁ 10 घंटा क्रॉस हे जाउछि बा 10-12 घंटा हे जाउछि रोटेशन ने आपनको आपनकर सहकर्मचारी रिलीव करि परंती, किंतु सेमति पर्टिकुलर टाइम फिक्स नै बा आपनकर एतिक तार जंती सिविल जॉब भलिया आपनकर 10 टा ରୁ 5 टा कि एमती किछि पर्टिकुलर टाइम 8 घंटा फिक्स नै। देन बाकी रहला आपनकर टाइम कथा तो गला। नेक्स्ट रहला छुट्टी। तो छुट्टी जंती सिविल जॉब भलिया वर्ष सारा जते सारा हॉलिडे आसुची, संडे हो गवर्नमेंट हॉलिडे, पूजा पर्व जो हमर सब छुट्टी रहउची, रज, दीपावली, दशहरा ए सब आपनकर कोनोसी ही छुट्टी नै। पुलिस जॉब रे छुट्टी कहे गले आपनकर जहा निजर सीएल जोटा कैजुअल लीव रहउची आ आपनकर ईएल अर्निंग लीव, तो ए दुटा ही रहउची। बाकी रेस्ट मेडिकल लीव अछि से किछि अलगा तो अछि आपनकर छुट्टी, किंतु मेनली आपन ए सीएल आ ईएल ही अवेल कर परिबे वर्षक भितरे। सीएल जोटा कि रहउची 20 टा, जोटा कि आपनकर सैलरी रो किछि पैसा डिडक्ट होनी। बाकी रहिला ईएल, ईएल रो जो 45 डेज रहउची आपनकर आपनकर जदी मु जति जानि छी आपनकर 15 डेज जदी आपन एकाथरे ईएल नउचन ईएल नेबे तो देन 1000 की 1200 बोधे आपनकर डिडक्ट हबो। देन 15 डेज रो अधिक होले 20 की 25 दिन आपन जदी नउचन कि 30 डेज नबे तो सेटा 2000 पखाबे कि किछि डिडक्ट हो 2500 हो। तो ए विषय में कंफर्म नै, किंतु डिडक्ट होउची ईएल आ सीएल सेमते किछि डिडक्ट नै। आपनकर 20 टा आपन ए दुटा छुट्टी रे ही अवेलेबल कर परिबे जहा छुट्टी। बाकी रेस्ट जहा रहला वर्ष भीतर गवर्नमेंट हॉलिडे पूजा पर्व जते सारा ड्यूटी आपन ही लागिवो, कारण पुलिस रो मेन रोल होची जे एई पर्व पर्वणी रे आपनकर ड्यूटी लागिवो। कारण पब्लिक माने बेसी क्राउड करथांती बा एई समय बेसी लॉ एंड ऑर्डर ड्यूटी उडा आस्ताय बा सिचुएशन एमती हिथाय। ए वीडियो रे एते की थैंक यू।